हेलो, का हो हमार रंगीली भौजी। हाँ, बताव तू तो हमके नइखू याद करत, लेकिन बताओ ननद होके हम तारा के याद करतनी। हाँ, कितना तारा के अपना दिल में हम रखेनी, तू का जनबो। देखा हम तारा कितना याद करतनी। का करत रहो? अच्छा, काम धाम होता। ए बेरा ले कौन काम धाम होता हो भौजी? हाँ, बुझाता कि लेट से सुत के उठलुआ का, तबे कमवा ने इतना देरी से होता। अब भोरे उठ के जो क ले तू काम धाम, तो इतना लेट नानू होइत। हमार तो सब काम धाम सवेरे ही हो जाला। अच्छा ये भौजी, हम ई कहतनी कि तहके हम एक दिनवा कहनी कि तनी अपन दूगो सड़िया भेज दिया, हमरा बियाहे में जाए के बाटे। तो तू भेजलू नाही हो सड़िया। हाँ, कि होइबे ना कइले ने। अरे तो तू भेज ना सकत रहलू केहू के, गाँवे में से केहू के भेज देले रही तू। बताओ तारा साड़ी के भरोसे हम कहियन से बैठल बानी। हाँ, या तो तारा पहले ही कह देवे के चाही कि ए दीदिया हमें लगे नइखे साड़ी, हम नाही देम। तो ओहू बेरा हम अपन निमन कुल किन लेले रही। अब तुम सबका से ई कह दिल बानी कि नहीं साड़ी बाटे हमरा लगे, हमरा कुछ साड़ी बनवेला गरज नइखे। हम तो इहो लोग से नहीं कहले कि अपनी भौजी से हम साड़ी मांगले बानी। तो तनी दोनों सड़िया कोनो से भेजा ना, केहू नइखे। अरे कोनो के भेज देता, गाँव में से कौन बड़ा सन हौ कुल, का नाम हौ कनी के, ओई कुल से भेजा जन हौ कमुआ उमुआ करेला सन दुवरिया पर ना जइया सन। बाप हो बाप, आजकल के आदमी जन बड़ा सन कि एकदम कपारे पर बैठे वाला आदमी जन बड़ा सन। काहे के ऐसन आदमी जन रखले बड़ा जन कौन की कमोए ना करिया सन, खाली घर दुआर के काम करिया सन, कहीं आवे जाए खातिर कदत ना करिया सन ना। अरे मन बढ़ाइले बड़लो और का। आवे देना हमरा के, सब जन लोग के मन बढ़ावी हम निकाल दे भइल बाटे लो। हमरे के आवे खातिर लोग के बड़ी अथी लागता। ए भौजी पहले हमरा कहू दोनों सड़िया निकाल के धरा, हम व्यवस्था करतनी के जाई आ ले आई साड़ी। धरा आ कोनो सेट उठ होके गला के तो भेज दिया। ए दादा हम सोना के नइखी कहत, सोना के भेज दी। सोना के तो देबू हमरा के कि सोना के हम कहीं के सेट भेज दिया कटई के काने में के। बात बतिया तारी सोना मान के बाटे। ठीक भाव आर्टिफिशियल बाटे उहे भेज दिया। हाँ उहे चाहिए हमके। हाँ बहुत लोग आवत बियाहे में हो। हाँ बड़ी लोग देखे वाला बाटे में, तरह तरह के लोग आई का कोही। हाँ ऐसे तो कहनी तना अपन जन्नी मन का सड़िया बाटे जन नहीं हर वाला उहे सड़िया भेजिया। हाँ तो भेजा जल्दी, बड़ा देख काज होता है पहन के देखाऊँ के बाटे कि हमरा निक लागत कि नहीं निक लागत। हाँ टाइम पर भेजा आ कौन से भेजा कह दो करी से अगर ना लेके अइल सन तो देख लिया सन कनी के आम तो मुँहली का मार मारम कुहलिन के भइल बड़ा सन। हाँ अरे कही ना दो कि जा लोग तो एथी दीहन फुआ तो लोग के दीहन कुछ पैसा रुपया। हाँ आए के 10-10 20 रुपया दे दे मोकनी के। हाँ चल जी हसन ये तो कितना 10 रुपया 20 रुपया में ना आई हसन तो कितना दी हम मोकनी के। 100 रुपया ले लो, 100 रुपया हमरा लगे धइल बाटे तले यही लोग खातिर हम 100 रुपया धइले मनी। अच्छा कह दो कि आवसन 100 रुपया ले ली हसन घर छोड़सन। हाँ लेकिन सड़िया कह दो कि लेके आई हसन आ तनी नीमन से पैकिंग करके भेजी है ओकरा के। हाँ ठीक बाटे भाभी। हाँ हाँ ठीक बाटे और कुल ठीक बाटे, ठीक बा रखा। हाँ ये तो सुनबे ना करली भौजी कोनो बतिए, कितना दिन से कहले रहनी। हाँ तो अबे ले साड़ी नहीं भेजले, इनका रह रह के अथी करे के पड़ेला तभी सुनेली। खाली दिन भर इनका का जाने कौन काम करे लिए कौन अथी में रहेली धुन में रहेली मैं जतनी।